अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक नगर में एक राजा साहेब हलखन, राजा रानी हलखन। राजा साहेब हलखन त राजा साहेब के चार बेटा हलखन गुरु भाई बहना, एक बेटी हलखन। एक बेटी हलखन त राजा साहेब कहा हलखन कि जैसे अपन बेटा के हिस्सा बांट के हम दें, चार गो बेटा चार गो पुतहु बस सात, आ हमरा के इतना तो दुनिया में धन संपत्ति हमरा दुनिया भर भरल हके, हम अपन बेटी के भी हिस्सा दें। बेटी के हिस्सा दे के दामाद बसाम अपन घरे में जे कहलखन। गांव घर टोला पड़ोस मुखिया सरपंच सबसे बोल दलखन कि हम बेटी के धन देम, बेटी के शादी कराम, हम बेटी के बसाम अपना, जैसे बेटा के चार हिस्सा लगाम जैसे हम बेटी के भी हिस्सा लगाम। सबसे बोल दलखन राजा साहेब। राजा साहेब तो बोललखन सबसे, लेकिन धन ना लिखलखन हल। बेटी के शादी अल दल से कैलखन राजा साहेब, और शादी करके गुरु भाई बहना बेटी के घर ही रखलखन। बेटी के घर रखलखन तो गुरु भाई बहना वही बेटिया बेटा रहता हल ता राजा साहेब के हिस्सा 5 गो ले लेता हल। आ लेकिन उ राजा साहेब के एक बेटी हले त का तमाशा हो गेल गुरु भाई बहना कि महादेवे जानथन। गुरु भाई बहना बेटी के शादी करके आ राजा साहेब मर गेलखन। पति पत्नी राजा रानी दुनू मर गेलखन, दुनू देहांत हो गेलखन मनु की। अब देहांत हो गेलखन त बेटा के हुनकर के लग गेल राजा साहेब के चारों बेटा के अब हमरा के बाबूजी तो धन ना लिखलखन हा, तो एक ऐसन जीजा के हम करूँ ना कि जड़े से हियाँ से काट के भगा दें कि हमरा हिस्सा बखरा के कोई खिस्सा ना रहे, जे सोचलखन। अब चारों साला का कहलखन अपन जीजा के जीजा चलिया शिकार खेले। तो गुरु भाई बहना पहला के जमाना में जैसे अब के जमाना में गाड़ी मोटरसाइकिल चार चक्का मिला है, हीरो होंडा मिला है, जैसे ही पहला के जमाना में घोड़ा मिला हले। तब राजा साहेब अपना दामाद के शिकार खेले ला घोड़ा दे दलखन लेगो। जैसे चार हिस्सा लगाम तो एक हिस्सा हम अपन बेटी ला लगाम, बेटी के भी हिये रखाम, हमरा के तो धन संपत्ति कितना दुनिया भर हा के, तो जैसे बेटा के बांट के देम जैसे बेटी के बांट के they them, जे कहलखन गुरु भाई बहना। तब का हो गलखन कि अब तो बेटा के राजा साहेब के मन में पाप हो गल कि अब तो हिस्सा के बखर पटीदार न हमरा जीजा हो जीथान, ऐसा करूं कि जीजे के हम यहाँ से खत्म कर दूं मार के कि हिस्सा ना रहत बास ना बजत बासुरी। एक महीना के गुरु भाई बहना रानी गर्भवती रखन, राजा साहेब के बेटिया एक महीना के गर्भवती हलखन। तब वो अपन चारों साला का कहलखन कि जीजा के जान से मार दी हत शिकार खेले जइहता ता ना जीजा रहथुन ना ही उनका के हिस्सा देबै, तो यहाँ से भगावे के कैसे चाही, तो ये जान मार देम तब भगावे के चाही। जे सोचलखन कि यहाँ से आप कैसे बहिन के भगा देम, तो यहाँ से जान माराम शिकार खेलेला तब यहाँ से बहिन चल जैथान। गुरु भाई बहना चारों साला का कहलखन कि ए जीजा जी चला ना शिकार खेलेला, कहलखन कि चला चला शिकार खेलेला। अब दिन भर शिकार जंगल में खेललखन गुरु भाई बहना, दिनों भर शिकार खेललखन लेकिन ना मारलखन। तीर मारखन त घोड़ा ले ले आकाश हो जाखन, आकाश में तीर मारखन त जमीन पर धरती पर गिर जाखन। अब चारों भाई कहलखन कि ठीक है आज ना मारलखन हा, कल काहे नहीं मारबू, मरना है त मरना है। चारों भाई चल गलखन घर आ कल होके फिर अइलखन शिकार खेलेला, चला ना जीजा जी शिकार खेलेला चला। तब फिर अइलखन शिकार खेलेला, शिकार खेलेला अइलखन त कहलखन कि ऐसे शिकार ना खेलिया, घोड़ा के पेड़ में बांध दिया आ पेड़ में मजबूत से बांध दिया आ तब शिकार खेलिया। घोड़ा के चारों साला मिल के आ पेड़ में बढ़िया से बांध दलखन मजबूत से। आ बांधला के बाद गुरु भाई बहिना शिकार खेले लगल खन। जैसे ही तीर मालखन चारों भाई तक गर्दन जाके कट गेल, गर्दन जाके कट गेल गुरु भाई बहिना। ता चारों भाई का केलखन की जहाँ कटलखन ना मुड़ी कट गेल वहीं पर जगह पर धरती कोड़ के आ जीजा के तर कर दिलखन। जब तर कर दिलखन और तब जाय लगल खान तर करके घरे घरे जाय लगल खान। त घरे गेल खान त हुनका के रानी के मन में छगुन आ गेल कि ओ हमरा के धान के चलते लगे है कि हमरा के पति जी के मार दिलखन का ना अयलखन हमरा के पति जी भैया जवरे। तब उ महादेव से विनती करे लगलखन कि हे महादेव, हमरा के धनमा के कराने हमरा भाई मार दिलखन का, लेकिन ना बोललखन रो के। आ भाई से बिला पार के बोले लगलखन गुरु भाई बहिना की पत्थर रहत जे पसीज जात, लेकिन भाई हुनकर चारों जान मार के आ जीजा के अपन धरती में गड़ दिलखन। ना जीजा रहथन ना हिस्सा बखरा हुनका के हम देम। गुरु भाई बहना वही जगहवा पर उ बहिनी के जगहवा पर उ भाईवा 5 गो रहथन हान तो हिस्सा लेबे करथन हान, लेकिन उ हखन बेटी बेचारी कि कितना संकट पर गए। तब कहलखन कि अब लाभ पर के बेचारी रोवे लगलखन आ कहलखन का गुरु भाई बहना अब हमरा के आज गुरुजी पारा अलय बेपाती आजी पारा अलय बेपाती आजी आजू अबाड़ा बिपातिया परलय हो राम। हमारा के आज गुरुजी पारा अलय बिपाती आजी पारा अलय बिपाती आजी हम आरा के बाड़ा बिपातिया पार अलय हो राम। अब महादेव से शिव गुरु से बोलल करा हखन की हे गुरु जी, हमरा के आज तो राजा जी के बेटी हनु आजे हमरा के विपत पर गेलै। जे कहलखन कि हाँ महू जे हले गुरु जी राजा आजे के बेटी आजे राजा आजे के बेटी आजे धाना हमें कराने हमारा पार लेबे पाते राम। काल करा खान शिव गुरु से कि महादेव हमरा के हिस्सा देवे ला कहलखन हमरा के पिताजी, आप धनमे के चलते हमरा आज हमरा के इतना बड़ा विपत पर गेल। अपन भाई से पूछा अखन कि भैया हमरा के तू गेला जीजा जीजौरे शिकार खेले ता कहाँ छोड़ देला? ता कहलखन कि तोहरा के मार दिलियो आ यहाँ से चल जा, तोहरा के यहाँ कुछ ना हको, तोहर पति जी के मार दिलो, ना घर हको ना दुआर हको। का का अखन डट के भाई बड़का भाई से बेचारी बिलाह पर के रो रो के बोला अखन की अतो जे गेल जी भैया जीजा असांगे खेले जी शिकारा अबाता जीजा कहाँ हलकिन होरा अजे जाके माले गे बहिना माँ हो गए जाना मागे तोरा घर ना दुआरिया कोरा चले में जाऊ बहिना आपा अने नगारे आगे आपा अने नगारी आगे यहाँ घर ना दुआरा को राम। हम हूँ जे हालिया भैया राजा अजी के बेटी आजी राजा अजी के बेटी आजी हम आरो बड़ा विपतिया पर लई हो राम। गुरु भाई बहना कहलखन कि भैया राजा जी के बेटी हलियो आ हमरा के धनमा के चलते मार देला। ता कहलखन कि हाँ हाँ जान मार दिलियो, यहाँ घर दुआर तोर कौची आपको कुछ नहीं हको। अब बेचारी के संतोष ना होल गुरु भाई बहना। ता छोटका भाईवा से पूछल खान के भैया जीजा जीजौरे गेला शिकार खेले ता जीजा जी कहाँ रहल गेल खान? कहलखन छोटका भाई संतोष दे दिलखन के बहिन अथुन साँझला। जे कहलखन। अब चारों भौजाई का सोचल कर हखान कि बेचारी रोते कनते हुनका के आँख लगे गेल ता का कहलखन कि हिनका के कोठा पर से ले चल के ढकेल दा, कोठा पर से ठेल दा इनका के, ना रहतो बास ना बचतो बांसुरी, ई मर जैतन त ना हिस्सा बखरा कोई लेवे वाला ना हक रहथन। कोठा पर ले गेलखन छत पर आ ले जाके कोई भौजाई बाल झाड़े लगलखन, कोई भौजाई सिर रगड़े लगलखन, कोई तेल लगावे लगलखन। जे बेचारी के रानी के आँख लग गेल, आँख लग गेल। गुरु भाई बहना रोते कनते हलखन जे उ गोदी उठैलखन कुल गोतनी आ जहाँ पर घर के पछुअनिया में रेगनी के कांटा हले जेकरा पर बीग देलखन पीछे में, आ पीछे में बीग देलखन गुरु भाई बहना। त बेचारी के जब होश होल ता देखा खन की अब का करूं। अजाबा जेता कै रानी चारो ओरिया ता है जे, चारो ओरिया ता है जी रानी भूजा है अंधेरी रतिया हो राम। जाबा रानी ता खिन चारो अरे ओरिया बाजी चारो अरे ना ओरिया से रानी के अंधारा झलकई हो राम। अब उ बेचारी उठ के बैठलखन हता। अब हुन चारों पटी ताका अखन गुरु भाई बहना तक कुछ न झलके कि अब कहाँ हम रहूं। धन के चलते हमरा के जान मार देलखन भैया, अदी जो रहे देतना अपन पति संग तो रहतू न धन मत रहल हल। अब बेचारी उठ के आ घूर के ना तकलखन, अब चले लगलखन, चले लगलखन त घूर के ताका खान ता कहा खन की पापा के महल हमर देखा तो बनवल चमचम करल करे है। पापा के बनल का महलिया चामा आ चामा चामा का है चामा आ चामा चामा का है कोई हमारा नाही सुखवा है हो राम। हमारा के दिहले पापा हिस्सा अब बखारा बाजी हिस्सा अब बखारा बाजी हिस्सा अबे करन में जनमा मारली हो राम। हिसाबे करने हमरा भैया अजनमा मारा ले जी हमरा अजनमा मारा ले जी मारी आदि हले स्वामी जी के हमार हो राम। अब काल करा खन की बेचारी की चमचम चमचम चमक रहा हमर पापा के महल, लेकिन हमरा लाई बेकार है, हमरा लाई बेकार है। गुरु भाई बहना बेचारी बोलल कर खान की महल हिस्सा देवे ला कहलखन हाल। पिताजी हमरा राजा साहेब हलखिन, बेचारी के पिताजी राजा साहेब हलखन, जे राजा साहेब कहलखन हल की हिनका के हम हिस्सा देम, चार बेटा हखन, जैसी हम बेटी के माना ही कि हमरा के बेटा हखन, इतना दुनिया भर तो हमरा धन संपत्ति है। लेकिन तो राजा साहेब सब गार कह दिलखन हल गुरु भाई बहना, लेकिन धन ना लिखलखन हल बेटी के, त ना लिखलखन हल त बेटा ना रह देवे लगलखन कि कौन तरह करूं कि हमरा के बहन यहाँ से भाग जाके। तब यहाँ से निकलल खान बेचारी चुपचाप रोते कनते निकाल गेल खान। त राह में जैते जैते एक गोरखिया मिल गेल गुरु भाई बहना, गोरखिया मिल गेल ता गोरखिया गंदा गंदा बात बोले लगल, बहुत गंदा गंदा बात बोले लगल। जे कहलखन है रानी का कि हाँ माहू जे हकियो भैया राजा आजी के बेटी आजी राजा आजी के बेटी आजी दुखा अबे के मारल हमें जाही हो राम। हाँ माहू जे हकियो जी भैया राजा आजी के बेटी आजी राजा आजी के बेटी आजी दुखा अबे के मारल हमें हाके हो राम। कहल करा खानू गोरखीवा भैया से कि भैया कुछ मत बोला, हम राजा साहेब के बेटी ही ली और राजा साहेब के बेटी हली तो हम दुख के मारल हम जा रहा लिया, हमरा से गलत बात मत बोला, जे कहल करा खान। अब तो फिन बेचारी चलत चलते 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 एक गांव गेल खान। वो गांव में बेचारी रोते कनते हलखन जे एक नेटुआ हलखन, नेटुआ हलखन जे कहलखन कि ए बहिन कहाँ जा रहला हा जे इतना रोते कनते, जे तू रह, रुका रुका, तोहरा के एगो हम घर दे देबो, हम मांग के लैबो जे तोहरा के खाए लगी देबो, एक घर में तू रही हा। हाय रे दिल, दिल बहुत बड़ा है बहिन, गुरु भाई बहिना, संपत्ति रहे से ना होवा है, दिल एगो अलग जगह है गुरु भाई बहिना, कि दिल कुछ भी रहे थोड़ू सा तो वो बेचारा बेचारी कोई दया कर दे हखन, आ लेकिन कोई के संपत्ति है तो ओकरा दिले नहीं है। हाय रे समय, बेचारी रानी का समय हो गए कि उ नेटुआ ही उ रखल खान, आ नेटुआ बेचारा ला के देखान भोजन बना के एगो घर में खा खान, उ नेटुए ही रहल खान जे नेटुआ ही रहल खान गुरु भाई बहिना जे कुछ दिन के बाद हुनका के एगो रानी के बहुत सुंदर बेटा होल खान, बहुत सुंदर, जो उ नेटुआ छठियारी मनैलखन इतना धाम धूम से कि कुछ कहे के नहीं, कि उ रानी के कोई आखर नहीं आल कि हमरा पति जी हा खान कि ना हा खान, हमरा घर दुआर है कि ना है। गुरु भाई बहिना उ तो रानी कभी ससुरार गेलखन हल ना, शादी होल हलता तू ससुरार के बारे में का जाने गेलखन कि हम काजा पर ससुरार है, ससुरार के घर कहाँ पर है। का हो गेलखन गुरु भाई बहिना की बेटा इतना सुंदर होलखन कि रोखन ता हीरा गिरे आ हसखन ता मोती गिरे, हीरा मोती आँख मुँह से गिर हले। जे उ बेचारी रानी पाड़ के आ पानी लावे गेलखन आ नेटुआ मांगे ला चल गेलखन, ता जब तक हुनके ससुरार तरके खास हुनका के नेटुआ ससुर साहेब के राजा साहेब हलखन ना रानी के, जिनका दोहारिये पर के एक नेटुआ यार हलखन बूढ़ी मामा, जे बुतरुआ के हंसते देखलखन ना जे हीरा मोती देखते, जे अपन बुतरू के पार दिलखन आया हिनका रानी के बेटा के उठा लेलखन आ ले के चल गेलखन, ले के भाग गेलखन आ ले के भाग गेलखन। अब रानी तो पानी लेके एलखन हा तो देखा खन कि हमर बेटा तो है नहीं है, ई दूसरा कोई के बेटा है। वो दौड़ल दौड़ल शिव मंदिर में चल गेलखन, अब मंदिर में जाके कहा खन क्या महादेव हमरा के अब कितना विपत देवा, कितना के हमरा जाचना जाचवा, इतना तो हमरा जाचना जाचला कि हमर के सुहाग सबसे पहले उतर गेल, आज ये एगो बेटा है हमरे है दुनिया में ये सबसे बड़ा चीज हले महादेव, भूख प्यास अन्न आधार हमरा के यह बेटा हले, अन्न आधार भी हमर बेटे हले, आज ये कितना हमरा के जाचना जाचवा महादेव। बेचारी रो रो के बिलख बिलख के कस कस के रोवा हलखान आ कहा हलखान कि हमरा के महादेव गुरुजी हमरा के कितना तू सजा अब देबा, सजा तो इतना देला गुरुजी कि हमर सोहाग छीन लेला, अब कितना हमरा के देबा, हमरा वही आधार हले बेटे, हमरा के अन्न आधार सब हले गुरुजी, अब कितना हमरा के दुख देबा। तब कहा अखन की नेटुआ एलखन ता कहा अखन की अरे रे बोला हखिन नेटुआ से रानिया जी, नेटुआ से रानिया जी हमर अब बाबुआ नाही हकै हो राम, हमारे बबुआ भैया नाही ओ जे हाकिन जी नाही हमर हाकिन जी कहाँ अनेटुआ के लेला कई चोराई न हो राम। नेटुआ एलखन त रो रो के कहल कराखन कि भैया हम जब तक पानी लावे गेलियो आ जब तक हमरा के बेटा ना हको, जे कहलखन जे अब हम का करूं, इतना बजड़ बजड़ के छाती पीट पीट के रोवल करा हखन उ बेचारी रानी, कहल करा हखन की छातिया पीटिए पीटी रोबा हाकिन रानी आजी रोबा हाकिन रानी आजी हमर आ बाबुआ नाही हकै हो राम, छातिया पीटिए पीटी रोबा हाकिन रानी आजी रोबा हाकिन रानी आजी हमर आ बाबुआ नाही हकिन हो राम। अब नेटुआ कहल कर रखन की चुप रह रानी तू काहू जी नेटू। उआ तो चारो ओरी से खोजी लेबै हो राम। नेटुआ जे जइबो रानी चारो ओरिया खोजाबै जी खोजी आ बाबुआ के लाई देबै हो राम। अब नेटुआ निकलल खान आ निकाल के गेल खान। तब गुरु भाई बहिना कहलखन कि तू चुप रहा रानी, हमने खोज के लैबो तोहरा के बबुआ के। एक गामा गिहले नेटुआ दुई अनागर गायलन जीते सर अनागर पाता नाही लागल हो राम। एक अनागर गेली नेटुआ दोसर अनागर गायली जीते सर अनागर पाता नाही लागल हो राम। अब नेटुआ आके कहल करा अखन का के रानी, हम तो तीन कोन चल गेलियो लेकिन दक्षिण के ओरिया हम ना गेलियो है अभी। कहलखन गोड़ा परियो पैया परियो नेटू आया भाई आजी नेटू आया भाई आजी जाहू आ भैया दा खाना के ओरिया हो राम। ओ रे नगरिया में राजा साहेब हाकुन जी राजा साहेब हाकुन जी खोजी आ नेटुआ लाई देलथिन हो राम। कहल करा खन रानी की नेटुआ भैया जा जा, तू दक्षिण के ओरिया ना गेला त खोज के चल जा। दक्षिण के ओरिया में राजा साहेब हाखन, तो ऊ राजा साहेब तो जो वहां पर जाइबा त जो हमर बबुआ मिल जाके। गुरु भाई बहिना खास रानी के ससुर साहेब तो राजा हलखान, उ राजा साहेब के दोहारिये पर जाके ऐ नेटुआ भैया नाच बाजन करे लगल खान कि वहां पर भीड़ भड़क्का राजा साहेब के दोहारिये पर लगा दलखान। लगा दलखान ता उ राजा साहेब के बगले में एक नेटुआ आउ हलखान जेहे लेके चोरा के रानी के बेटा के लेके चल गलखन हल। तब उ नेटुआ का कलखन कि दूध भात कटोरी में खाए ला दे दलखन रानी के बेटवा के। आ कहलखन कि ए बाबू तू यहाँ से कधरो ना जइहा, अजे परी तू खाइते रहिया। जे ई नेटुआ खूब नाचे बजे खूब नाच बाजा करे लगलखन, खूब नचलखन। नचते नचते बुतरुआ आवाज सुनलखन, 10-11 साल के होल हलखन रानी के बेटवा, 11 साल के हलखन। जे उ बुतरू का कलखन कि दौड़ के चल आया के हंसे लगलखन, हंसे लगलखन। गुरु भाई बहना था हीरा मोती हीरा मुंह दिया आँख दिया मोती गिरे लगलखन, हंसलखन। जे ई नेटुआ का पकड़ लेलखन बुतरुआ के रानी के बेटवास के। आ उधर से रानी भी चलिलखन खोजते खोजते अपन बेटा के। तब तो नेटुआ में आ रानी में लड़ाई होवे लगली। रानी का खन की हमर बेटा है और नेटुआ का खन की हमर बेटा है। अब ई नेटुआ तो दोनों मिलके झगड़ा करे लगल खन। अब राजा साहेब के पता होल कि बुतरुआ के चलते ई हमरे के पुतोह हलखन का जे इतना झगड़ा रहल खन। हाँ जे राजा साहेब का कहलखन कि सुना नेटुआ के कहलखन रानी के कि ठीक हो, दोनों के छाती पर ताई लगा देबो तावा, आ तावा लगा देबो उ छेद हो के अब बुतरू के मुंह में चल जितो दूध, ता हुनके बेटा रह जितो, जे कहलखन राजा साहेब। अब नेटुआ के आ रानी के छाती में लग गेल तावा, तावा लग गेल गुरु भाई बहना। ता रानी के तो यहाँ बेटवा हलखान, ता छाती में भूर हो के आ उ लड़का के मुंह में दूध चल गेल, चल गेल गुरु भाई बहना। ता राजा साहेब कहलखन कि हिनके रानी के हको बेटा, और रानी के पता तो ना लेके हमरा के ससुराल यहाँ हले। उ नगर में राजा साहेब हलखान, आ पुतोह के पता राजा साहेब के लग गेल कि हमरे के पुतोह हखान। तब गुरु भाई बहना वहां से बेचारी के बेटा तो मिल गेल खान। वहां से मिललखन त आवे लगलखन माई बेटा आवे लगलखन। त राह में कहलखन कि मिल गेल खान घोड़ा बांधले है, 11 साल से घोड़ा बांधले है, 11 साल पर बुतरू मिलल खान। उ मिल गलखन गुरु भाई बहना। ता घोड़ा के कहलखन बेटा से कि ए बेटा देखी न इसने तोहर पापा के घोड़वा हालो, हमरा के पापा जी दिलखन हल यहे घोड़ा तोहरा के, पापा जी के शिकार खेले ला दिलखन हल। जे कहलखन कि बेटा यहे घोड़ा हमरा के पापा जी तोहर पापा के दिलखन हल शिकार खेले लगी। अब बेचारा तो वहां से अब घोड़ा देखला खा उ रानी के त खूब घोड़ा धुनल करे हे, धुनल करे हे त घोड़ा के खोलल खान। और जब घोड़ा के खोललखन गुरु भाई बहना ता घोड़ा का कैलखन कि उनकर पति जी के जहाँ पर गड़ दलखन हा और जहाँ पर घोड़ा जाके खखोरे लगल, गड्ढा के खखोरे लगल। तब रानी सोचलखन कि हमरा के पति जी के का यहाँ पर गड़ दलखन हल जे हमर पति जी तर घोड़वा खखोरल करे है। जे माई बेटा मिल के खखोरे लगल खान, धरती के कोड़े लगल खान, कोड़े लगल खान त हुनकर पति जी वहां से निकाल गलखन धरती से। तब का नाम है गुरु भाई बहना की राम रखी है जरा कोई नहीं बिगाड़ी है धरती पर। जब प्रभु जी रख ले अखन त नीचे कुछ भी कोई कर देखन गुरु भाई बहना कोई ना बिगाड़ सका है। एगो पत्ता ने राम रखी है त हिल सका है कि गुरु भाई बहना। अब वो बेचारी का कैलखन की रानी की गम्मा से ला के मार बाल्टी दूध मार बाल्टी पानी घोड़ा के पिला के अब मजबूत कर दिलखन, घोड़ा के मजबूत कर दिलखन गुरु भाई बहना ता मार बाल्टी दूध पानी पिला के मजबूत केलखन। अब वो राजा साहेब घोड़ा पर बैठल खान आ अपन बेटा के घोड़ा पर बैठल खान और रानी के बैठल खान आ चल गलखन नेटुआ के घर। नेटुआ के घर गेलखन हाँ ता नेटुआ के बहुत सुंदर महल बना दिलखान आ अपना के बहुत सुंदर महल बना लेलखान। आ बना के कहलखन कि धन के चलते हमरा के सुहाग उतार ले दिलखन हन। जे अब गुरु भाई बहना जाके आ कहा खन का महादेव जी के मंदिर में कि अब तो नेटुआ के घर उठिए गेला, राजा साहब के घर उठिए गेल, हीरा मोती मुँह है आँख से निकल करे जकरा धान के का खिस्सा है गुरु भाई बहना की कितना धान है या दौलत है। जे अब का कहल कराखिन धान मोन मांगियो गुरुजी दौलती न मांगियो जी, धान मोन मांगियो गुरुजी दौलती न मांगियो जी, मिली गेलखिन हमारी सो भगवान गुरुजी जी, मिली गेलखिन हमारो सो भगवान गुरुजी। कहल कराखन की महादेव के मंदिर में जाके कहल कराखिन महादेव गुरुजी हम तोहरा से न धान मंगहियो और न तोहरा से दौलत मंगहियो गुरुजी, हमर तो सुहाग मिल गल खान तब तोहरा से कुछ में न मंगहियो। तब कहल कराखन की गुरुजी से फिन विनती करल कराखन गुरु भाई बहना रानी फिन की महादेव से की आ जाई साही में आजी गुरुजी हमारा अदाया बरसैला हो जी, हमारा अदाया बरसैला हो जी, औसही आशीषिया बहनी के बरसाई वे करिया हो राम। अजय साही में आजी गुरुजी हमारा अदाया बरसैला हो जी, हमारा अदाया बरसैला हो जी, औसही आ गुरु बहनी के बरसाई वे करिया हो राम। जय साईं में हमरा गुरुजी दाया अबारा सैला हो जी, दाया अबारा सैला हो जी, औसही आ गुरु बहनी के बरसाई वे करिया हो राम। काल करा खन गुरु भाई बहना की गुरुजी हमरा के दाया कैसे करके बरसा दिल हो कि हमरा के एगो बेटा दे दिला, हमरा के सुहाग दे दिला, लौटा देला। औसी जान गुरु बहनी हखान जे तोहरा के चर्चा कर खान अन्ना कर खान, तोहरा के प्रणाम कर खान अन्ना कर खान, पूजा कर खान अन्ना कर खान, औसी दाया सब पर बरसई है गुरुजी। जैसे हमरा के दाया बरसा दिला गुरुजी, औसी कुल गुरु बहनी के दाया बरसई है, गुरु भैयन के सब के दाया बरसाइते रहिया गुरुजी। कुछ पूजा करखान तोरा ना करखान, औसी दया बरसाइते रहिया गुरुजी, बहुत दयालु हलहु गुरुजी। तब गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगल ता वीडियो के लाइक करिया और सब्सक्राइब कर दिया और कमेंट में हर हर महादेव लिख दिया। हर हर महादेव, घर घर महादेव।